जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज के जो हमर ब्लॉग वीडियो हे ना, वो बहुत ही ज्यादा स्पेशल हे। काबर कि आप मन के मैं ना डिमांड के अनुसार में अपन ज्वेलरी कलेक्शन लेके मैं हा आ चुके हूँ। काबर कि आप मन के बहुत दिन से डिमांड आत रहिस हे कि दीदी अपन ज्वेलरी कलेक्शन दिखा ना, कैसने हे, का का ज्वेलरी हे, सब मोर संगवारी मन ला जाने के इच्छा हे। काकि बहुत झन संगवारी मन ह सिर्फ मोर ज्वेलरी कलेक्शंस के वीडियो ला देखना चाहथे, मोर पास का हे, का चीज नहीं हे तेला। त ओकरे नाम से मैं हा मोर संगवारी मन के लिए मैं हा अपन ज्वेलरी कलेक्शंस के वीडियो लेके आ गे हवं। तो अपन ज्वेलरी ला देखो, यहाँ पास सब्बो ज्वेलरी, मोर पास जितना ज्वेलरी हे ना, पूरा यहाँ पास मैं रख डले हवं, ताकि मोर संगवारी मन ला दिखाऊं, कोनो भी एको ठो सामान ना भूल चूक से छूटे भी मत करके मैं सब ला यहाँ पे रख दे हवं। तो आप मन ला सब्बो सामान ला एक एक करके दिखाऊं, तो आप मन हमर वीडियो मा बने रहू बिना स्किप करे संगवारी हो। काबर कि एको ठो अगर सामान ला आप मन ह छोड़ दू ना, तो फिर ओहा नहीं देख पाहू, है ना। काबर कि एक एक कन ह थोड़ा थोड़ा मिनट के रथे, तो फिर नहीं देख पाहू। ओकर कारण वीडियो ला पूरा देखू बिना स्किप करे। तो चलो फिर स्टार्ट करथन आज के हमर वीडियो ला। तो सबसे पहली मैं दिखा देत हूँ मोर कंगन ला, जो मोर शादी के हरे। ये देखो, एकर डिजाइन भी बहुत ही ज्यादा सुंदर हे। आप मन ह पास से दिखा देथे एक बार, है ना। ये देखो, तो एला मैं मात्र अपन शादी बस में पहिने हूँ, ओकर बाद अभी यूजे नहीं होए हे, एला पहिनबे भी नहीं करे हूँ। जब शादी होए रहिस हे मात्र वही दिन बस पहिने हूँ, ओकर बाद एला यूजे नहीं होए, पहिनेच नहीं हूँ, है ना। तो एला भी रख देथन साइड में। और ये नेक्स्ट हे, ये हे मोर पति देव और मोर रिंग, त एला भी निकाल के दिखा देथन आप मन ला। तो ये देखो, ये हरे हमर सगाई के अंगूठी, है ना। अउ ये हे मोर पति देव के, ये देखो, एकर भी डिजाइन बहुत ही ज्यादा सुंदर हे भी और मस्त लगथे एकर भी अंगूठी ह। अउ मोर वाले भी हे, काबर कि मोर उंगली के अनुसार से ना एकर डिजाइन ठीक हे, काबर कि मोर उंगली के जो है ना वो ज्यादा बड़े नहीं है, मोर उंगली के साइज मन है ना, तो छोटे साइज के ही अच्छा है, मतलब ये डिजाइन है, काबर कि लंबा होतिस ना तो जचतिस भी नहीं मोर हाथ में, ओकर कारण छोटे उंगली है, छोटे से अंगूठी ज्यादा सुंदर दिखथे, है ना। तो एला भी रख देत हूँ। ओकर बाद मोर पास है बाली, तो ये देखो, ये बाली है जो सिंपल से है। और ये वाली जो बाली है ना संगवारी हो, एला ना अपन मम्मी के यहाँ पहनत रहे हूँ मोर शादी से पहली, है ना। तो एला डेली पहनत रहे हूँ अपन घर में मैं हा, तो अभी तक एला भी नहीं पहने हूँ। मम्मी ह दे दे रहिस हे कि एहा अपन घर में पहनही छोटे छोटे, काबर कि बड़े बड़े भी एकदम पहनबे ना त कान है जो का है खराब हो जाथे, पूरा लूज हो जाथे। ओकर कारण छोटे से पहनी करके मम्मी एला दे दे रहिस हे। ओकर बाद दिखात हूँ आप मन ला मोर पायल ला, ठीक है। एमा मोर पायल ह रखा है, ये देखो, ये हरे मोर पायल जो बहुत ही ज्यादा सुंदर है और शादी के समय के हरे ये मोटा वाले पायल हा, काबर कि ऐसे तो नहीं खरीदा पाए पायल हा, मोटा पायल मन ला, है ना। जब हमन ला जरूरत रथे तब खरीदथन, एक तो शादी वादी में सब मतलब देवे रथे तब रथे हमर मन के पास में। तो ये पायल ला आप मन ला सब बताहूँ कि कौन कौन दे हे, कौन ह नहीं दे हे शादी मन में, तो है ना, पर बाद में बताहूँ, अभी नहीं बतात हूँ। अभी आप मन ला सिर्फ डिजाइन में फोकस करो और आप मन की दीदी के पास में का का ज्वेलरी है ओला देखो। तो ये देखो, ये हरे मोर पायल, जेकर डिजाइन ह मोर बहुत ही ज्यादा सुंदर है अउ मस्त भी लगथे, काबर कि ना एहा दुल्हन पायल है। और संगवारी हो, बहुत ही ज्यादा गर्मी है, मैं बता देत हूँ, काबर कि पंखा ला मैं हा बंद करके आप मन के लिए मैं हा अपन वीडियो ला मैं हा शूट करत हूँ, ताकि पंखा के आवाज ह आप मन के पास म मत जा सके करके। तो ऐसे ही हमन वीडियो ला शूट करथन, सोचो गर्मी के दिन म तको, तो ओकर लिए प्लीज लाइक बिल्कुल कर दो मोर लिए, ठीक है। तो ये देखो मोर पायल के डिजाइन है, और ये जगह के ना थोड़ा से झूल हा टूट गए, काबर कि साड़ी वाड़ी में फंस के टूट गए है। एकर सेकंड पार्ट ठीक है। ये देखो, एमा पूरा लगे हे, है ना, और एमा लगे हे स्टोन और चैन हे बारीकी से पूरा। एला बोलथे दुल्हन पायल बोलथे। और एक ठो अउ पायल हे, मोटाच वाले हरे यहू हा। तो ये देखो, एला पायजब बोलथे, है ना। तो ये भी एकदम मोटा नहीं है ना, एकदम पतला नहीं है, बहुत ही ज्यादा सुंदर है और पहिने में तो बहुत अच्छा लगथे, है ना। तो यहू डिजाइन ला आप मन ला एक बार दिखा देथों अच्छा से। एला गुप्त घुंघरू वाला बोलथे। ये बिल्कुल भी आवाज नहीं दे। और मोला ना घुंघरू वाला पायल ह बचपन में बहुत ज्यादा पसंद रहिस हे, पर अब पसंद नहीं है, काबर कि चलबे ना तो फिर बजथे ना, तो पीछे से कोई देखथे या फिर आगे से कोई ना कोई आवत हे ऐसे करके, तो फिर अच्छा नहीं लगे वो चीज मोला, है ना। तेकर कारण मोर लिए बिना बजे वाला है। तो दो ठो पायल है मोर पास, मोटा मोटा वाले, है ना। तो ये पायल मन ला भी दिखा ले हूँ आप मन ला। अब एला भी कर देथों साइड में। अब आप मन ला दिखात हूँ मोर नेकलेस, जोकर डिजाइन ही ना बहुत ही ज्यादा सुंदर है। अउ मोर संगवारी मन ह, दो चार झन मन आप मन मोर नेकलेस ला पहिने देखे ना, तो कमेंट में भी आए हे कि बहुत ही ज्यादा सुंदर है दीदी तोर हार के डिजाइन है, तो एक बार बहुत दिखाबे इसे करके, है ना, तेकर कारण दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मोर नेकलेस के डिजाइन, जेकर डिजाइन ह बहुत ही ज्यादा सुंदर है, बहुत ही प्रिटी भी है, है ना। और एला मैं निकाल के दिखात हूँ। ये देखो, बहुत ही सुंदर है। जे जे संगवारी मन ला स्क्रीनशॉट मारे के भी इच्छा है ना, तो भी मार सकते हो स्क्रीनशॉट, ताकि आप मन ला भी अगर ये डिजाइन बनवाना है तो आप मन भी एला बनवा सकते हो, है ना, अपन लिए। काबर कि कोई कोई ला पसंद आ जाथे ना, तो फिर वो सोचथे कि काश मोरो पास रहतिस ये डिजाइन है, ऐसे करके, तो ओ मन चाहू तो एला बना भी सकते हो अपन, है ना। अउ एला मैं आप मन ला पहन के दिखा देत हूँ एक बार, कैसे लगथे तेला, ठीक है। ये देखो संगवारी हो, पहने के बाद में मोर जो हार है कुछ ऐसने ही दिखथे, जो बहुत ही सुंदर लगथे। अउ काबर कि ना ए ह मोर पसंद से भी ये समझहू त, काबर कि मोला ज्यादा मोटा चाहिए रहिस हे ना पतला, तो ये मोर हिसाब से मोर लिए बहुत ही ज्यादा अच्छा है ये वाले हा। और एकर जो कान की जो टॉप्स है ना, वो ये हरे, जेकर डिजाइन हरे इयरिंग। ये देखो, ये भी एकदम भदर्रा नहीं है, मतलब कि बड़े से रथे ना वैसे टाइप से नहीं है, मस्त छोटे से है, सुंदर से, अउ मस्त है एकरो डिजाइन। एकरे हार के सेट हरे हा, है ना, एकर डिजाइन हा। तो एला ना कान के तो पहन के नहीं दिखा पात हूँ, काबर कि कान में ये वाले झुमकी पहनी हूँ ना, तेकर कारण नहीं दिखात हूँ, काबर कि एमा पेंच वेंच लगे रथे, तो पहन पहन के दिखाऊँ तो फिर बहुत ही ज्यादा टाइम खपा जही, तेकर कारण, है ना। ओकर बाद आप मन ला दिखात हूँ मोर करधन, ये भी बहुत ही ज्यादा सुंदर है, मोर बहुत पसंद आथे ये ह तो। ये थोड़ा घुंघरू वाला है, थोड़ा से बजथे, ज्यादा नहीं बजे ये ह, और पतला से मस्त एकर डिजाइन है। तो संगवारी हो, मोर पास अगर करधन में कोई फोटो होही ना, तो फोटो ला आप मन के पास में ना मैं साइड में जरूर डाल दूँ, करधन वाले फोटो होही तो, ठीक है। ये देखो, ये हरे मोर करधन, जेमा के ठो झूल हे, एक, दो, तीन, चार, पाँच ठो झूल हे। और एती चैन हे, बस पतला से चैन हे। अगर साइज छोटे बड़े करना रथे ना, तो यहाँ पे दे रहिस हे चैन, जेला मैं निकाल के रख डले हूँ। ये देखो, एमा चैन दे रहिस हे, छोटे बड़े अपन जैसे साइज छोटे बड़े करना है ना, तो कर सकथस करके। तो अभी मैं फिलहाल के लिए पतली हो चुकी हूँ ना, तो वो ऐसे झूले ना जब पहनो तो फिर मोर बेकार लगे, तेकर कारण मैं निकाल दे हूँ और डायरेक्ट मैं यहाँ सीधा यही जगह से क्लिप से लगा देत हूँ और बहुत ही सुंदर लगथे ये वाले हा, मस्त लगथे। का डिजाइन भी देख लो आप मन हा। ए मन घुंघरू हरे भाई, ए मन गुप्त घुंघरू नो हरे, ए मन बजथे, ये देखो, ये बजथे मस्त। एला भी दिखा ले हूँ। अब आप मन ला दिखात हूँ मोर फिर से कंगन, ठीक है। तो ये चांदी के कंगन हरे मोर, जेकर डिजाइन बहुत ही ज्यादा सुंदर है, बहुत बहुत। देखो पूरा बारीकी से एमा डिजाइन हो है, और एकर जो डिजाइन यहाँ पे भी अच्छा लगथे मोला। देखो एमे कट कट के जो निशान आहे ना, जो छीले टाइप से, वो बहुत ही ज्यादा सुंदर है। और नग लगे है लाल और हरा के, देखो जो बहुत अच्छा लगथे। और मैं तो व्हाइट कलर के कंगन पहन डले हूँ, पता नहीं दिखी भी कि नहीं। एक कंगन निकाल के दिखात हूँ आप मन ला, मस्त लगही पहने में। ये देखो कैसे लगत हे, कमेंट करके बताहू मोर कंगन हा। देखो लगत हे ना सुंदर, बहुत ही ज्यादा अच्छा है, बहुत ही सुंदर लगथे वाले कंगन हा मोला। तो एला भी रख देत हूँ। अब आप मन ला मैं यहाँ हार दिखा ले हूँ, करधन दिखा ले हूँ, कंगन भी दिखा ले हूँ, पायल भी दिखा ले हूँ, अउ अंगूठी भी दिखा ले हूँ, है ना। अब दिखात हूँ मोर पति देव के हरे हा भाई, मोर वाले सामान नो हरे। तो ये मोर पति देव के हरे चैन, गोल्ड चैन हरे ये। ये देखो, एक चैन हरे, ये अभी एकदम ज्यादा मोटा नहीं है ना, पतला भी नहीं है, एकदम रस्सी की तरह। अच्छा, ये भी है, देखो, बहुत सुंदर लगथे संगवारी हो, ये जब पहिनथे त। ऐसे तो ज्यादा पहिने नहीं, पर गाँव आ जाथे तब पहनथे, या फिर कभी इच्छा लग जही ना, तब पहिनथे, है ना। अउ बस पतला से हे एमे, कुछ भी डिजाइन नहीं है एमे, है ना। तो ये हो गया। ओकर बाद दिखात हूँ, ये हरे मोर चाबी गुच्छी, जो कमर में लगाबे त फिर और ज्यादा सुंदर, जैसे लुके बढ़ जाथे एला तो लगाबे त, ताकि कमर में जब लगाबे न त कतना सुंदर लगथे, बता नहीं सकूँ। ये देखो, एमा भी झूल हे, घुंघरू वाला हे हल्का से, अउ डिजाइन दे हे, स्टोन से जड़े हुए हे पूरा ये ह, ठीक है, बहुत मस्त लगथे। अउ ओकर बाद ही ये मोर पायल, जो डेली यूज वाले पायल हरे एला, तो ये अभी लेवाए भर से पहिनाए एको घाव नहीं है। ये देखो, पूरा मोती मोती हे ये मन हा, अउ ये हा पतला से चैन जैसे। त मोला ऐसी ही पायल डेली यूज में पहिनना ना मोला बहुत ही ज्यादा पसंद हे, काबर कि ये मन कंफर्टेबल होथे। अउ मोटा पायल जो है ना, तो गड़थे ना, तो अच्छा नहीं लगे वो चीज हा। अउ ये मन गड़े वड़े के भी कोई टेंशन नहीं रहा, मस्त आराम से रथे अउ पतला के पतला रथे, है ना। तो ये डिजाइन हा कैसे लगत हे, तेला आप मन हा कमेंट करके बताहू। ओकर बाद आप मन ला दिखात हूँ मोर मराठी माला ला। ये देखो, ये हरे मराठी माला। त एक आध ठन वीडियो में संगवारी हो, आप मन ना ये मराठी माला ला मोर पहिने भी देखे होहू, पर शॉर्ट में पहिने देखे होहू ना, छोटे से पहिनत रहे हो पहली, पर ओकर बाद ना मैं लंबा पहिने हूँ, त आप मन ना ये मोती में ध्यान मत दुहू, काबर के जो मोती है ना, वो आर्टिफिशियल वाले हरे। तो पहली गोल्ड जैसे दिखत रहिस हे मोती है ना, त मैं ह वही वाले मोती ला एमे लगा दे रहे हूँ, गूंथ दे रहे हूँ, ताकि मोला लंबा में पहन सकूँ करके, है ना। काकि जो नट रथे ना, वो गर्मी दिन में जलथे, ओकर कारण मैं लंबा गूंथ दे रहे हूँ, पर का हे धीरे धीरे करके कलर चले गए, तो फिर अच्छा नहीं दिखत रहिस ना, ओकर कारण एला पहनना बंद कर दे रहे हूँ। अब फिर से एला छोटे गुथवा हूँ, तो एकर डिजाइन ला आप मन देख लो एक बार। ये देखो, छोटे छोटे हे, मस्त सुंदर से, है ना। तो संगवारी हो, ये हरे मोर रानी हार, पर रानी हार ला आप मन ला मैं हा अभी नहीं दिखा पात हूँ, काबर कि मोर वीडियो ह इतना ज्यादा लंबा हो गए है ना कि ओकर आप मन ला अगर एक साथ देखूँ ना सब वीडियो ला और ज्वेलरी ला ना, तो मजा नहीं आ पाही। तेकर कारण ऐसे तो मोर पास बहुत सारा अभी ना ज्वेलरी मन ह बचे हुए हवय मोर, जैसे कि पायल हे, बिछिया हे, कान के हे, रानी हार हे, सब चीज अभी बचे हवय, है ना। पर ओ मन ला आप मन ला मैं नेक्स्ट पार्ट में दिखाहूँ, काबर कि ये वीडियो बहुत ही ज्यादा लंबा हो गए हे करके, ठीक है। तो आज के हमर ब्लॉग वीडियो ला अतने धुरिया तक रखथन। वीडियो पसंद आगे होही तो मोर वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दूहू। अउ आप मन ला अगर मोर नेक्स्ट ज्वेलरी पार्ट ला देखना है तो बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।